अतका सुंदर दाई हो, अतका बड़े एदे डोम बने हे, तुम्हर मन बर बने हो। आओ एक भजन गाथन, तेकर पाछू सुंदर कथा प्रसंग। आजा रे, आजा रे। हनुमान जला के राख कर दे, फिर से बना डालिस हो, मय दानव के सहयोग से, दानव के सहयोग से। करिया रंग के पहाड़ में मनोरंजन शाला हे, जिहां बइठ के नृत्य करे ताता थैया अप्सरा मन ह, अउ रावण ह देखे। त सफेद रंग जे सादगी के प्रतीक हरे, जिहां राम भगवान डेरा डाले हे, है ना? अइसे सुंदर सुबेल सैल पे भगवान डेरा डाले हे दाई हो। अउ सुंदर जो है बानर सेना मन बढ़िया शिविर लगा के बइठे हे, युद्ध होने वाला, युद्ध चलत हे, शुरू हो चुके हे। अउ वो युद्ध में काय घटना घटिस हे? रावण के सब्बो नाती पोती पूता मन आधा झन मन मर गे, है ना? है ना? ये सब चीज ला देख के मेघनाथ के मन खिसिया गे हे। कइसे करों, मोर परिवार में अतका झन हाबे ते आधा झन सिरा गे। अये हम बाप बेटा दू झन बांच गे हन, है ना? 1 लख पूत 1.25 लख नाती कथे ददा, है ता रावण घर दिया ना बाती कथे। हैं? त वो मेघनाथ कथे, "पिताजी, मुझे आज्ञा दो, जाने दो," अइसे किहिस हे। अउ जा करके रावण के पुत्र मेघनाथ ह लक्ष्मण भैया संग युद्ध करिस, है ना? लक्ष्मण के संग युद्ध चलत हे, संग्राम महासंग्राम, अइसे चलत हे युद्ध। वो तीर मारत हे त ओकर तीर आत हे, ये तीर वो तीर। जइसे अभी पाकिस्तान वाला मन मिसाइल दागे रिहिन हे, ऑपरेशन सिंदूर, देखे हो वो? सुने हो ना? त पाकिस्तान ह 10 ठन मिसाइल दागे नहीं, त हमर भारत के मन, वैज्ञानिक मन ह अइसे अइसे मिसाइल दागिन कि आकाश में ही ओला चकनाचूर कर दिन, एको ठन नी गिरिस भारत में। आज हमर देश अतना उन्नति तरक्की कर डारे हे, समझत हो दाई हो? ओइसने ढंग के मेघनाद हार गे, थक गे, कइसे करों ताकि ये लक्ष्मण मर जाए। जब देखिस कि कहीं अस्त्र शस्त्र ओकर ऊपर असर नी करत हे, त काय करिस? वीर घातनी शक्ति निकालिस मोर दाई ददा हो। वीर घातिनी शक्ति गा, बड़े बड़े वीर योद्धा ला भी मूर्छित कर देने वाला, मार देने वाला। वीर घातिनी शक्ति निकाल छाती में जाके लगिस मोर दाई हो। और जैसे लक्ष्मण भैया के छाती में लगे, लक्ष्मण भैया जो जगत के आधार हे, राम भगवान ब्रह्म हे, राम भगवान विष्णु हे, तो विष्णु जो सरसैया में सोथे ना, 1000 फण वाला शेष नाग जी, उही शेष नाग जेकर फणा में, जेकर ए फणा में हमर पुराण में लिखा हे, ओकर फणा में हमर धरती माता ह विराजमान रथे कथे। तो उही शेष नाग जी ह लक्ष्मण भैया के रूप में अवतार ले हवे गा। जब उही लक्ष्मण भैया ह मूर्छित होने लगे, तो सारी धरती डावाडोल होने लगे। अई मैं हा अइसने धरे हों कहीं टुकना ला, अउ मिही अइसे हिल के, अइसे, अइसे, अइसे गिरने लगहूं, त ए टुकना हा बाँचही वो, हैं? त भैया, लक्ष्मण भैया जब मूर्छित होके गिरने लगे, तो सारी धरती हाहाकार करने लगे मोर दाई दाई। अउ लक्ष्मण भैया वीर घातनी के प्रभाव से जब पीछा गिर जही ता, कोन उठाही ले बताओ? हैं? उसी प्रकार धरती के बोहने वाला लक्ष्मण भैया जब गिरा, तब मेघनाथ कथे, "अब बनिस गा मोर बूता ह, अब बनिस, काम तमाम हुइस, एला लेके जथों अउ मोर पिताजी ला गिफ्ट दूहूं," कथे। समझत हो ना वो दाई हो, एक कन अंग्रेजी, एक कन हिंदी चलात हों मैं हा। आजकल ओइसने जल्दी समझ में आथे। उपहार, है ना? हव, का दूहूं? उपहार में दूहूं, ए लक्ष्मण ला, मूर्छित लक्ष्मण ला दे दूहूं उपहार में। ये लो पिताजी, आपका शत्रु को मैं आपके सामने प्रस्तुत कर रहा हूँ। अइसे कहिके अपन रथ ले उतर के मेघनाथ उठाहूं कहाथे, उठाहूं कहाथे। त कइसे उठाही? ए दे, दूनों हाथ ला खुसेरत हे, त कहाँ ल खुसरे? लक्ष्मण भैया तो साक्षात शेषनाग के अवतार, धरती ला बोहने वाला, अउ ओला मेघनाथ उठा सकही? थोड़ा सा हम एला अध्यात्म के भाषा में जाके देखन। हम रावण ला मोह के प्रतीक बताए रहेन, अउ कुंभकर्ण ला अहंकार के प्रतीक बताए रहेन, बताए रहेन ना? कुंभकर्ण काय खाथे? कुंभकर्ण अहंकार ए दाई हो। अहंकार के भोजन काय जानथो? गुण, गुण, गुण माने जतका हमर अंदर 100 ठन गुण रही अउ एक ठन कहीं अहंकार आ गे ना, तो सबो 100 ठन गुण ला खा दिही हो। सबो चीज बने हे गा, लेकिन एक कन घमंडी हरे, ए दे, अइसने बात आ जाथे। पांच कटोरी खीर ला खाओ, अउ आखिरी में दू कली लहसुन ला खाओ, डकार लहसुनेच के आही। समझत हो मोर दाई हो? ओइसने आपके अंदर 10 ठन गुण हे, लेकिन एक ठन अवगुण हे ना, तो वो एक ठन अवगुण ह तुम्हर ऊपर भारी हो जाही। अहंकार के भोजन हरे हमर गुण, गुण ल खाथे। इसीलिए कुंभकर्ण जब निकलिस युद्ध में तो अइसे पकड़ पकड़ के, पकड़ पकड़ के बानर भालू मन ल खात गिस ओहा। अतका बड़ बारी कुंभकर्ण रहिस गा। हाँ, दो दो योजन मूछा दाढ़ी लिखा हे भैया कोनो करा। अरे दो दो योजन मूछा दाढ़ी, योजन तीन नासिका बाढ़ी। तब बताओ कतेक बड़ रहिस होही कुंभकर्ण। हैं? योजन मतलब समझथव वो दीदी हो, किलोमीटर जानथव वो, हैं? हाँ, त एक योजन माने लगभग 3.5 किलोमीटर। त समझो, दो दो योजन माने 6 किलोमीटर के मूछा ए डहान अउ 6 किलोमीटर के मूछा ए डहान, अउ ये दे ह 3 किलोमीटर के नाक, अतका बड़े तो ओकर अतकीच ह रिहिस, त वो कतेक बड़े रिहिस होही? है ना? तो अइसे कुंभकर्ण हा बानर भालू मन ल अइसे चना मुर्रा असन खाए, धर धर के। माने आध्यात्म की भाषा में कुंभकर्ण हरे अहंकार अउ ओकर भोजन हरे गुण। जतका बानर भालू हे ओमन सद्गुण हे, सद देवता के अवतार हे। सद्गुण ल खा जथे अहंकार। मोह सकल व्याधिन कर मूला, तेहि ते पुनि उपजहि बहु सूला। अउ मोह हरे का? सभी व्याधियों का मूल, सब दुख के मूल हरे मोह, याने रावण। अउ ओकर बेटा मेघनाथ, ओकर बेटा मेघनाथ कोन हे? कामारी, है ना, काम वासना, काम वासना हरे मेघनाथ ह। अउ काम ह, वासना ह कोन ला उठाहूं कहाथे? लक्ष्मण ला उठाहूं कहाथे। अउ लक्ष्मण काकर प्रतीक हरे? वैराग्य के प्रतीक हरे, त्याग के प्रतीक हरे। यदि काम और वासना ह त्याग ला, वैराग्य ला उठाहूं कही तो उठही वो दाई ददा हो? नी उठ सके गा। ए आध्यात्मिक भाषा के कथा हरे ए ह। त मैं सरल भाषा म कहत हों, मेघनाद ह अपन दूनों हाथ ल अइसे खुसेरत हे, लक्ष्मण ल धरहूं कहिके, लेकिन लेकिन जगत के आधार लक्ष्मण ह उठत नइ हे मोर दाई ददा। उठबे नइ करिस ओकर दरी, अतका बल लगा डरिस, किलो किलो के ताकत लगा डरिस, तभो ले जइसे पहलवान मन ह अइसे उठाथे, बड़े बड़े क्विंटल क्विंटल लोहा ला वइसे उठा के जीत जथे मेडल, है ना? मेघनाद भी उठाहूं कहिके अब्बड़ कोशिश करत हे, लेकिन मेघनाद उठाए बर नइ सकिस गा। अंत में हनुमान जी महाराज आके एक गदा धसइस। कोन ला धसइस? मेघनाद ला धसइस, है ना? त मेघनाद भाग गे। त हनुमान जी महाराज जो हैं, लक्ष्मण भैया ला उठा करके ले चले। काकर पास ले चले दाई ददा हो? भगवान राम के पास ले चले। काबर कि राम के छोटे भाई हरे गा। अब भाई के ऊपर विपत्ति आत हे, है ना, छोटे भाई के ऊपर विपत्ति आत हे, त ओकर दुख ला कहाँ पर बताना हे? बड़े भाई करा ले चलत हे, राम भगवान करा ले चलत हे। भगवान के सामने में ले जा करके सुंदर लक्ष्मण के मूर्छित शरीर ला ले जा करके रख दिस हे। शंकर भगवान कहत हे, "ए गिरिजा, ए पार्वती, सुन वो, मोर कथा ला सुन।" है ना, पार्वती माता कथा सुनत हे दाई हो, शंकर जी सुनात हे, है ना। ये सुंदर घाट हे, रामायण में चार ठन घाट हे, एमे ज्ञान के घाट में बइठे हे माता पार्वती, अउ जो है सुंदर हमर शिव भगवान ओला कथा सुनात हे। माँ पार्वती किहिस कथे गा, शिव शिव भोला भोला, शिव शिव भोला भोला, पार्वती पूछे तोला, पूछे तोला, पूछे तोला, हे भोला राम के कथा ला सुना, हे भोला राम के कथा ला सुना मोला। तेकर सेती हमर शंकर जी ह कथा सुनात हे। अब यहाँ सुंदर चर्चा चलिस, भगवान राम बड़ दुखी हो गे। हमर उड़ीसा तरफ, काबर गरियाबंद जिला उड़ीसा से भी सटे हे गा, त एक ठन कहावत हे वो दाई ददा। का कहावत हे? खेत रहिथिले खला अउ भाई रहिथिले भोला, है ना? याने जाकर पास खेत रथे, ओकर करा कोठार जरूर रथे। रथे कि नहीं रहय कोठार? पहिली जमाना में रहय वो, अब तो कोठारो नंदा गे ना भैया, देवदास जी भैया, कोठार नंदा गे ना। अरे हमर छत्तीसगढ़ ले सबो चीज नंदावत हे गा, हैं? चीला रोटी के रंधइया नंदावत हे, डुबकी कढ़ी। अब खाए हन भैया आज हम डुबकी कढ़ी, काबर कबो, हैं? जोरदार बड़ा पूड़ी सबो सौजन्य से हमर अधिकारी मन के, हमर ये नगर पंचायत के हमर बीड़ा उठइया, हमर चंदखुरी भैया, चंदखुरी के रहने वाले हमर दीदी भैया मन अतेक सुंदर खाना वाना खिलात हें, कतका सुंदर पीतर महोत्सव, हजारा भंडारा लगे हे, जोन जतका टाइम खा लो, है ना? अइसन कार्यक्रम आयोजन करइया समिति मन ला हम कोटि कोटि प्रणाम करत हन, है नी गा? तो कहने का तात्पर्य यह है माताओं कि ये सबो चीज नंदावत हे, तेकर सेती हमरे क्षेत्र अंचल के मीर अली मीर साहब के गाना ह मोला याद आगे, दू लाइन। का कथे ओह? ये नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। ये कमरा अउ खुमरी, आरई तो तारी, अरा रा रा ता ता झो। कनिया पखरा के